ऐसे लड़की के देखलस तो का कहता है तनी आई बैठ के तनी प्रेम से भाव दिया कैसे कि रात भर सब लोग बड़ा एंजॉय करलस। अब अंतिम दौर में भी कुछ मजा दे देवे के बाद हाँ कि मोन्हा में बांधली की बिटोरा में बांधली मोन्हा में बांधली कि बिटोरा में बांधली आसमान करे रूप तोहर सिन्होरा में बांधली कि एक दिन अकेला में आँख जब चार भई मन करो कि लपक के कोरा अभी गाना एक नंबर पर ट्रेंड करता है कि अल्लाह बरात करे कि तू हमसे बात करे कि मांगे में मोबाइल नंबर कि लगातार लड़का कहता हर की गोरी फूल झाड़ी बालू कि पापा के परी बालू कि लगल सारे तू तो पाख हर पियर फराक कैसे आवे कहता नहीं म्यूजिक से तो भैया मोबाइल नंबर लगातार धरे बात करे कि तू हमसे बात करे में मोबाइल नंबर लगातार धरे तनी भाव द बढ़िया से काहे से कि भैया के बात कहल गइल बा इनकरे से सुन ले बानी कि उतावा बेकार बा जौना में ताव नहीं खे वो पड़ोसी बेकार भी आ जौना से लगाव नहीं खे वो साली बेकार भी आ जौना में छाव नहीं खे अब कलाकारों बेकार बा जौना में भाव नहीं खे से एक बार तनी ताली बजाई तो एकदम मिजाज बना के कि गोरी फूल झाड़ी बालू कि पापा के परी बालू कि लगल सारे तू एक सेकंड रुक जा हमारा गोलू भैया के तरफ से पुरस्कार मिलल बा। अच्छा रवि भैया के तरफ से पुरस्कार मिलल बा। ये हमरा खातिर पुरस्कार नहीं खे कि हमरा खातिर आगे आए वाला समय में कि हमारा दिल में रही कि हम कुछ कर सकेला कैसे कि गोरी फूल झाड़ी बालू कि पापा के परी बालू तनी एकदम भाव में आवा कैसे लगल पसारे तू तनी चारों तरफ से घूम घूम के
अरे की गलती से भैया तनी कोड दे के रखिए खाली खाली ना छोड़े की गलती से अरे की गलती से जान करा गईनी हो गलती से कैसे की गलती से जान करा गईनी हो गलती से जान करा गईनी हो गलती